दा काला, शीशा वचन दा काला, शीशा जरा तू साफ करिया कर, जरा तू साफ करिया कर। मन दा काला शीशा, मन शीशा जरा तू साफ करिया कर, जरा तू साफ करिया कर। डोले तेरा जदों मन डोले, पीरां गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। जदों मन डोले, पीरां गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हून थुआड़े सामने साढ़े गांधीनगर दे सुहास शर्मा जी थोड़ा जेहा डांस करङन। तुसें बेहियै उं'दा डांस दिक्खना, नृत्य, नृत्य मतलब 7 गी शुरू होनी, 15 गी उसदी पूर्णाहुति, 9 दिन राम कथा। इक कथा उत्थै राम दियां सोहनी सोहनियां कथा होनियां। गोरख नगर बावे राधा कृष्ण दे मंदर विच। कल हून मी चली जाना हरिद्वार स्नान करने लेई। थुआड़े सारें हुंदी मी चलोबी लाई जानी। सुना दे ओ? मी उसले जिसले चलोबी लानी गंगा च ते केह् आखना, "हे गंगा मां, जेह्ड़े नानक नगर लोक सत्संग विच आए दे हे, लास्ट दिन जिंदी हाजरी ही, 7 दिन जिंदी हाजरी ही, ए गंगा मां, सारें हुंदी मैं चलोबी लान लगा, ओह्दा पुन्न सारी संगत गी प्राप्त हो।" हां, तो मैं कल परसों थुआड़े हुंदी चलोबी हरिद्वार लानी ऐ सारें हुंदी। और गंगा मां गी सनाना भी ऐ कि जेह्ड़े संगत आई दी ऐ, इ'नेंगी घर घर इं'दे अकाउंट बिच एह् पुन्न चली जाए स्नान दा। ते ओह् जेह्ड़ा पुन्न ऐ, थुआड़े थुआड़े अकाउंट बिच आई जाना, चैक करी लैओ अकाउंट अपना, ठीक ऐ? कैली मेरा एह् असूल ऐ, मैं जिस तीर्थ उप्पर जन्ना होन्ना ना, इक चलोबी संगत दे नां दी लान्ना होन्ना। इक चलोबी लान्ना होन्ना, जेह्ड़े लोक बेचारे चली गे न शरीर छोड़ियै, सत्संग सुनदे हे, फिर आखना, "हे गंगा मां, जेह्ड़े लोक शरीर छोड़ियै चली गे न, सत्संग विच औंदे हे, एह् जेह्ड़ा चलोबी दा गंगा दा पुन्न ऐ, एह् उ'नेंगी प्राप्त हो।" एह् मेरा असूल ऐ। गया जी जाइयै जिसलै मैं पिंड दिन्ना, गया जी जाइयै, क्योंकि गया जी मैं 17 दिन कथा कीती, ते उत्थै मैं 17 दिन जेह्ड़े लोक चली गेदे हे, उ'नेंगी याद करी करी उं'दे नां दे पिंड दिन्ना होन्ना। जेह्ड़ा जेह्ड़ा ध्यान च औंदे जाए, जि'यां हून तुस मिगी लब्भा दे ओ सामने फोटो, जेह्ड़ा जेह्ड़ा मेरी नजरें च फोटो औंदा जाना, उं'दे नां दा बी पिंड देई ओड़ना होन्ना कि परमात्मा उ'नेंगी मोक्ष देआं, मुक्ति देआं, उं'दा बैकुंठ दे विच वास हो। मैं केह् गल्ल कि मैं भई साधु ते भगवान कुसा दा रिण नहीं रखदे। जेह्ड़ा तुस कोई 10 रपेआ मेरे अग्गें चाढ़दे ओ, ओह् जेह्ड़ा रिण ऐ, मी थुआड़ा परसों गंगा मकाई आना। सच्च मी आखा, जेह्ड़ा कि तुसें कोई 10 रपेऽ मेरे अग्गें धरे दे होग ना, हून मेरा बी फर्ज ऐ, ते में उत्थै गंगा मां अग्गें भागीरथ ने प्रार्थना कीती ही, मेरे 60,000 पितर तार। ते मी आखना, नानक नगर जिन्ने बी सत्संग च बैठे दे होंदे हे मां, उं'दे उं'दे अकाउंट बिच एह् गंगा स्नान दा पुन्न भेजी ओड़े। तुसें अपना अपना अकाउंट चैक करी लैना, पुन्न आया कि नेईं आया। जि'यां इत्थै पैसे चलदे, उत्थै पुन्न चलदे अग्गें। तो एह् गल्लबात है। तो 3 तरीक साढ़े गुप्ता जी आखा दे न, सतपाल गुप्ता, कुटिया दे बिच जित्थै पिच्छे सतवाह् होया हा, एह् 3 तरीक उत्थै कथा बौह्नी ऐ 3 तो 6। केह्ड़ी कथा? भागवत कथा। हां, एह् कुटिया दे बिच 3 तरीक कोलू तुसें उत्थै बी सुननी ते फिर बावे बी सुननी राम कथा। ठीक ऐ, राम कथा बड़ी सुंदर कथा, मजा आई जंदा। 7 कोलू लेइयै 15। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरो कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीरदाभा। पीताम्बरादरुणविमलाधरोष्ठात्। पूर्णाङ्गो सुन्दरमुखात्। द्रविन्दुनेत्रः कृष्णः परमं तत् किमप्यहं न जाने। ओम स्वः श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः, गुरुदेवाय नमः, स्थान देवताय नमः, ग्राम देवताय नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय। नमः। शंकर भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। भागवत महापुराण दे विच भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखदे, हे ब्रह्मा, भागवत कथा सुनने वास्ते जिन्ने कदम कोई पुट्टियै आंदा ऐ, हर कदम पुट्टने दा उसी इक-इक अश्वमेध यज्ञ दा फल प्राप्त होंदा। फिर नारायण आखदे कि हे ब्रह्मा, ते भागवत च लिखे दा ऐ, जिसलै ओह् इस व्यास गद्दी गी प्रणाम करदा ना, व्यास गद्दी गी जिसलै प्रणाम करदा, ओह्दे इक साल दे कोई पाप खत्म होई जंदे। इक साल च जेह्ड़ा ओह्दे कोलों कोई पाप होई गेदा होंदा, अनजाने विच होई जंदे, कलयुगी जीव आ। तिन्न किस्म दे पाप साढ़े कोलों होंदे, इक एह् वाणी कन्नै, इक मन कन्नै, इक शरीर कन्नै। त्रै प्रकार दे पाप बंदे कोलों होंदे। पाप बंदे गी गरीब करी ओड़दे, पाप बंदे गी रोगी करी ओड़दे, और पाप बंदे दे घर विच कलह कलेश पाई ओड़दे। तिन्न प्रकार दे पाप मनुक्ख कोलों होंदे। पुन्न जेह्ड़ी बंदे दे घर सुख शांति लेआंदे, पुन्न घरा विच प्रेम लेआंदे, पुन्न बंदे गी अमीर करदे। अज्ज तुस कुसा गी अमीर दिक्खा दे ओ, कुसा दे परिवार च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ, कुसा गी बड़ा सुखी दिक्खा दे ओ, ओह् लोक पिच्छे पुन्न करी आए दे न। अज्ज तुस कुसा गी दुखी दिक्खा दे ओ, परेशान दिक्खा दे ओ, रोगी दिक्खा दे ओ, ओह्दा जरूर कोई पाप कर्म अग्गें आए दा, जिदी बजह कन्नै ओह् दुखी ऐ। पैह्ला पाप करने अस इस शरीर कन्नै। केह् पाप करने अस? जीव हिंसा। कोई जीव हिंसा करनी इस शरीर कन्नै होई जंदी। इस शरीर द्वारा केई चीजां साढ़े कोल मरी जा दियां। कोई मक्खी मरा दी, कोई मच्छर मरा दा, कोई कीड़ियां मरा दियां, कोई सोतने कन्नै मरी जा दा, कोई सफाई करने कन्नै मरी जा दा, कुतै रुट्टी बनाने आं, पानी डोलने आं गर्म, कोई ओह्दे च नाली च जीव जंतु मरी जा दे। एह् शरीर दे पाप न। ते शरीर दे पाप कैह्दे कन्नै खत्म होंदे? सेवा करने कन्नै। तुसें दिक्खेआ, ब्यास धर्म दे विच सिर्फ सेवा कीती जंदी। ब्यासा जाओ नी, उत्थे गुरु महाराज इक्को गै चीज आखदे, "बच्चू, आओ ते सेवा करो।" सेवा धर्म सारे कोलू उत्तम धर्म। हनुमान जी ने सारी उम्र सेवा कीती। अज्ज राम दी मंदर घट्ट न ते हनुमान दे मंदर ज्यादा न, है कि नहीं है? हनुमान ने केह् कीती? सेवा कीती। जिसलै अस शरीर द्वारा सेवा करने आं, साढ़े कन्नै शरीर दे जेह्ड़े पाप होए दे होंदे, ओह् खत्म होई जंदे। ठीक ऐ, एह् बी सेवा करा दे ओ तुस, जेह्ड़ी इत्थै गर्मी च बेहियै भगवान दा कथा सुनन आए ओ, एह् बी सेवा ऐ। और जेह्ड़ा भगवान दी कथा च पुज्जी जंदा, ओह् भगवान दी गोदी च पुज्जी जंदा। एह् जेह्ड़ी भगवान दी कथा होंदी, इ'यै भगवान दा घर होंदा, इसी गै भगवान दा घर आखदे। फिर दूआ पाप बंदे कोल होंदा इस वाणी कन्नै, एह् जेह्ड़ा अस बोलने आं, एह् दूए प्रकार दा पाप होंदा। वाणी कन्नै केह्ड़ा पाप होंदा? कुसा दी निंदेआ चुगली होई जंदी, होंदी नी? एह् वाणी दा पाप। कुसा दी निंदेआ चुगली करना, कुसा गी ऐसी गल्ल आखनी जेह्दे कन्नै ओह्दे मन गी कलेश होवे, एह् वाणी दा पाप होंदा। कुसा गी गालां कड्ढनियां, एह् वाणी दा पाप होंदा। भगवान दे नां दा सुआ जो कुछ बंदा बोलदा, ओह् पाप च गै गिनेआ गेआ ऐ। ते वाणी दा पाप कैह्दे कन्नै खत्म होई जंदा? जप करने कन्नै। जेह्ड़ा तुस जप करा दे ओ, राम राम, कृष्ण कृष्ण, राधे राधे, गोविंद गोविंद, माधव माधव, नारायण नारायण, हरि हरि आखने कन्नै वाणी दा पाप खत्म होई जंदा। ठीक ऐ। तीसरा पाप आई गेआ मन कन्नै बंदे कोलू होंदा, मन कन्नै विकार सोचना, मन कन्नै कुसा कन्नै ईर्षा करनी। में पैह्ले दिन बी दस्सेआ हा, ईर्षा करने आह्ले लोक नरका च आए दे होंदे। ईर्षा जानदे ओ? कुसा दा दुख करना। इ'यां इक निक्की जेही एग्जांपल देन लगा। जि'यां हून नीना गुप्ता ते विजय गुप्ता कथा करा दे न, मी सड़दा भुजदा रवां, ओह्दा केह् फायदा? मिगी केह् लब्भना सड़ने भुज्जने कन्नै? जां ते मेरे सड़ने भुज्जने कन्नै कोई इं'दा कोई नुकसान होवे तां ते ऐ, इं'दा निं होना पर मेरा होई जाना, मेरा ढिड्ड काला होई जाना। ईर्षा बड़ा बड्डा कोढ़ ऐ इस कलयुग दे बिच। जि'यां बंदे गी कोढ़ पेदा होवे ते मक्खियां भिन भिन करदियां, इ'यां बंदे दे मन गी कोढ़ लग्गी जंदा, ईर्षा, दुख करना, सड़दे भुजदे रौह्ना। कुसै ने कोई म्हल्ले शैल मकान पाया, सड़ी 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 कोला होई जाना। हैं? कुसै दा बच्चा कोई म्हल्ले शैल नंबर लेइयै पास होया, सड़ी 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 बीपी हाई कर लैना। होंदा निं केईं बारी? कुसै दा बच्चा कोई शैल नौकरी लग्गी ऐ, अद्धा म्हल्ला बमार होई जंदा। दिक्खो, मेरा आखने दा मतलब एह् ऐ, एह् होंदी ईर्षालु लोक। मन गंदा होंदा एह्दे कन्नै। हां, कुसै दा बच्चा कोई म्हल्ले शैल नंबर लेइयै पास होया, घरा लड्डुएं दा डब्बा लाओ ते बंडना शुरू करी ओड़ो। वाह भाई, साढ़े म्हल्ले च कुसै बच्चे ने अच्छे नंबर ले न। माता जशोदा दे घर कृष्ण आया, सारियां गोपियां मठेआइयां बंडा दियां, बंडा दियां हन। तुस सुनदे निं कथा? जशोदा दे घर कृष्ण आया ते सारियां गोपियां मठेआइयां बंडा दियां, मठेआइयें दी बरखा करा दे। इ'यै ले लोकें दे बिच भगवान औंदा, जित्थै ईर्षालु लोक नेईं होन, दुख करने आह्ले लोक नेईं होन, जित्थै सड़ी भुज्जियै बलने आह्ले लोक न, उत्थै ते बंदा बी निं जंदा, भगवान ने कुत्थूं आना? नारायण। ते इ'यां गै कुसा दे म्हल्ले कोई शैल मकान कुसा ने बनाया, लड्डुएं दा, बर्फी दा डब्बा लाओ ते बंडो, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले च बधिया मकान बनेआ, साढ़े म्हल्ले दी टौर बनी गेई। इत्थै लोक सड़ी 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 हॉस्पिटल पुज्जी जंदे नरैने। ना, इसी आखदे मन दा पाप। ते मन दा पाप कैह्दे कन्नै खत्म होंदा? परमात्मा दा चिंतन करने, गोविंद दा चिंतन करने कन्नै। हे कृष्ण, हे वासुदेव, हे नारायण, मेरा ख्याल रखेओ प्रभु, मेरा ख्याल रखेओ प्रभु। जि'यां तुसें द्रौपदी दा ख्याल रखेआ हा, पांडवें दा ख्याल रखेआ हा, इ'यां भगवान मेरा बी रखेओ। मैं कलयुगी जीव आं, अनेक प्रकार दियां गलतियां करने आह्ला बंदा आं। कलयुग च सुआ गलतियें दे होर है केह् ऐ महाराज जी? पर भगवान आखदे, "कोई निं, तू मेरी शरण च आ, मैं तुगी माफ करी ओड़नी।" फिर ओह्दे बिच इक चीज होर दस्सी दी। साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, ते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुस सुनते अपनी सना, ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आ, घरै गी जा दा हा, में आखेआ, विचार कीता, में आखेआ कि गुप्ता, विजय गुप्ता ने जरूर हक हलाल दी कमाई, हक हलाल दी कमाई घर बाड़ी दी। में इ'यां सोचदा जा दा हा ते अपने जेह्ड़े कन्नै बंदे हे, उ'नेंगी सना दा हा, महां, विजय गुप्ता दी कमाई हक हलाल दी, हक हलाल दी कमाई ऐ, उस कन्नै एह् कर्म होआ। एह् कर्म पैसे कन्नै नेईं होंदा। इक लक्ष्मी होंदी, इक महालक्ष्मी होंदी। सुनो पैह्ले, इक लक्ष्मी, इक महालक्ष्मी। इक बारी लक्ष्मी माता ने शिव जी दा पूजन कीता। हून साढ़े सुभाष शर्मा होर नच्चा दे हे, थाली सिरा पर रक्खियै, ते मिगी इ'यां लग्गा हा जि'यां नंदी नच्चा दा होंदा। नंदी निं ऐ शिव जी महाराज। में आखेआ, "नंदी आई गेआ कलाश उप्परा, केह् पता भाई।" तो में सना दा हा, जिसलै लक्ष्मी घर औंदी ना, सुनो गल्ल पैह्ले, ते घरा दे बिच अपराध करदी। लक्ष्मी जेह्ड़ी ओह् होंदी जेह्ड़ी शराबें कबाबें च लग्गे, लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी जुए च लग्गे, लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी मुकद्दमें च लग्गे, लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी लड़ाइयें, झगड़ियें, कचैह्रियें च लग्गे। फिर दूई होंदी महालक्ष्मी। महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी इ'यै लेई धर्म कार्य च लग्गे। ते आखना, "परमात्मा, मिगी लक्ष्मी निं देआं, मिगी महालक्ष्मी दे।" सुनो पैह्ले, एह् कुसलै गल्ल होई? जिसलै लक्ष्मी ने शंकर भगवान दा पूजन कीता सावन मास विच, बिल पत्तर कन्नै, पूरा म्हीना लक्ष्मी ने बिल पत्तर कन्नै भगवान शिव जी दी पूजा कीती, शिव जी उप्पर जल चढ़ाया, लक्ष्मी दी पूजा पर खुश होइयै भगवान शंकर प्रकट होइये। बोलो शंकर भगवान की जय। भगवान ने आखेआ, "लक्ष्मी, कुछ मंग, तू मेरी पूजा कीती ऐ, क्योंकि मैं भोला भंडारी हूं, मैं भंडार भरना होन्ना।" लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मैं सावन मास विच थुआड़ी बिल पत्तर कन्नै पूजा कीती ऐ, एह् सावन मास तुसें सारे म्हीने च प्रिय होग। पैह्ले ते एह् वरदान देओ।" जेह्ड़े सावन मास विच शंकर भगवान दा पूजन करन, लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, एह् वरदान देओ कि उ'नें साला दी पूजा करने दा फल तुस देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "जा, जेह्ड़े सावन मास विच मेरे नां दा जल चढ़ागन, मेरे नां दी पूजा करगन, मेरे नां दा कोई भंडारा लागन, ओह् मिगी लक्ष्मी अति प्यारे हो। दूआ वरदान मिगी एह् देओ, दूआ वरदान मिगी एह् देओ प्रभु, अज्ज दे बाद च जा लक्ष्मी, तू लक्ष्मी नहीं, अज्ज दे बाद च तू महालक्ष्मी बनी गेई, क्योंकि तू महादेव दी पूजा कीती ऐ। ते जेह्ड़ा महादेव दी पूजा करदा, ओह् महा बनी जंदा। अग्गें तू लक्ष्मी ही, हून तू महालक्ष्मी बनी गेई।" लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, मैं समझी हैनी गल्ल थुआड़ी, लक्ष्मी च ते महालक्ष्मी च केह् फर्क ऐ?" भगवान शिव जी आखन लगे, "लक्ष्मी, जेह्दे घर महालक्ष्मी औंदी, ओह्दे कोलों इ'यै लेइयां कथां करवांदी। एह् विजय गुप्ता दी कोई नेक कमाई ऐ, इस परिवार दी हक हलाल दी कमाई ऐ, तो एह् धर्म कार्य होआ दा, मैं कल सोचदा जा दा। इ'यां होई निं सकदा कम्म इ'यै लेआ, महाराज जी, पैसा बड़ा होग लेकिन नेईं होई सकदा इ'यै लेआ कार्य, पैसें कन्नै निं होंदा। एह् कार्य उसलै होंदा ऐ जिसलै मुरली आह्ला इत्थूं बांह् फड़ लै बंदे दी।" तो मैं सना दा हा, उस समें भगवान ने आखेआ, "जा, महालक्ष्मी दी किरपा जेह्दे उप्पर होवे, ओह् बंदा तीरथ करदा, ओह्दे पैसे तीर्थें उप्पर लगदे। महालक्ष्मी दी किरपा जेह्दे उप्पर होवे, ओह्दे पैसे इ'यै लेई कथा च लगदे। महालक्ष्मी दी किरपा जेह्दे उप्पर होवे, ओह्दे पैसे धर्म कार्य च लगदे। कोई मंदर बनदे, कोई गंगा दे घाट बनदे।" अहल्या बाई होलकर दा नांऽ तुसें सुने दा? रानी अहल्या बाई होलकर, 100 साल पैह्ले दी गल्ल ऐ, इंदौर दी रानी। उस रानी ने अपने जीवन दे विच छड़े मंदर बनाए। अज्ज भारत देश विच जाओ, जेह्ड़ा बी पराना मंदर ऐ, उत्थै रानी अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी दी होग। ओह् स्त्री ही। जिसलै मुगलें विश्वनाथ दा मंदर तोड़ी ओड़ेआ, काशी विश्वनाथ दा मंदर तोड़ी ओड़ेआ, पुजारियें शिवलिंग चुक्केआ ते शिवलिंग निं भन्नी ओड़न, उ'नें खूहा च सुट्टी ओड़ेआ ज्ञानवापी च। आखदे रानी गी सपने च शिवजी आए। किन्नी कृपा होग उस स्त्री उप्पर शिवजी दी। सपने च आए, "देवी, मी खूहा च पेदा, मिगी बाहर कड्ढ ते मेरा मंदर बना।" उसलै रानी अहल्या बाई होलकर ने काशी विश्वनाथ दा मंदर सुन्ने दा बनाया। गया जी चली जाओ, जेह्ड़ा बड्डा मंदर ऐ विष्णुपाद मंदर, ओह् रानी अहल्या बाई होलकर ने 1.25 मन सुन्ने दा झंडा उन्न लाए दा। महाराज, जिदी ओह् बांह् फड़दा ना, ओह्दे कोलू इ'यै ले धर्म कार्य करवांदा होग। इ'यां निं होई सकदा। लक्ष्मी च ते महालक्ष्मी च एह् अंतर ऐ। महालक्ष्मी जिसलै थुआड़े घर आनी ऐ, थुआड़े कोल बड़े-बड़े अच्छे कर्म करवाने न, बड़े-बड़े नेक कर्म कराने न, पुन्न कराने न, दान कराने न, तीर्थ कराने न, अन्न क्षेत्र खुलाने न, जिसलै थुआड़े उप्पर महालक्ष्मी दी कृपा होग। एह् गल्ल में पक्की आखना। पर जिंदे उप्पर सिर्फ लक्ष्मी दी कृपा होंदी, सज्जनो, उंदे कोलू बड़े-बड़े बड्डे ओह् पाप बी करवांदी। बड़े-बड़े। तो इस करियै में सना दा हा, में सोच करा दा हा कि हर कुसै दा मन करदा कि में बी कम्म करां, पर नेईं होंदा। होंदा उसलै जिसलै भोले बाबा दी कृपा होवे, मुरली आह्ले दी कृपा होवे। रोज मैं तेरे मंदर आवां, रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। धुप देना ऐ, धुप देना ऐ रोज भला मुरली वालड़िया। धुप देना ऐ रोज भला ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ वालड़िया। रोज मैं तेरे सतसंग आवां, रोज मैं तेरे सतसंग आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। धुप देना हरि बोल। देना रोज भला मुरली वालड़िया। धुप देना रोज भला ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ ओ मारां वालड़िया। कृष्ण पर चोरी दा कलंक लग्गी, मर्डर केस पेई गेआ, 302 दा पर्चा लग्गी भगवान उप्पर। इस संसार ने भगवान गी नहीं बख्शेआ। चोरी दा कलंक और मर्डर केस, दो केस भगवान उप्पर पेई। कि'यां पे, हुन सुनो। द्वारका दे विच इक सत्राजित नां दा यादव हा, बड़ा अमीर बंदा, बड़ा अमीर। अमीर कि'यां होया ओह्? उन्न सूरज भगवान दी भक्ति कीती ते सूरज भगवान ने उसी इक मणि दित्ती। ओह् मणि 2.5 मन सुन्ने दियां बिस्कुटां रोज बनांदी। ते जेह्दे घर 2.5 मन बिस्कुटां रोज सुन्ने दियां बनन, ओह् बंदा अमीर निं होग? अमीर होना कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ। अमीर हर इक होई सकदा ऐ, लेकिन अमीरी दे कन्नै बंदा विनर्म होना, बंदे दे अंदर दया होनी, बंदा क्षमावान होना, बंदा कुसा गी गले लाने आह्ला होना, दीन दुखियें गी स्हारा देने आह्ला होना। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। जिसलै ओह् बंदा बड़ा अमीर होई गेआ, इक दिन उन्न गला बिच ओह् चैनी पाई, मणि पाई, ओह् सूरज आंग लेखा चमकदी ही। जिसलै मणि पाई ते चली गेआ कृष्ण दी सभा बिच। सारे भगवान गी आखन लगे, "खरे सूरज भगवान तुसें मिलन आवा दा।" उन्नै आखेआ, "सूरज नहीं आवा दा।" भगवान ने आखेआ, "एह् सत्राजित यादव आवा दा, एह्दे घर 2.5 मन सुन्ना रोज बनदा ऐ।" भगवान ने उसी आखेआ, "यार, एह् तू मणि गला च पाई दी ऐ, ऐवें राखी पाई लेई दी ऐ, एह् सरकार गी देई ओड़, देश तरक्की करग, साढ़ा देश तरक्की।" दिक्खो, जेह्ड़ा देश भगत ऐ ना, उ'ऐ राम भगत। अपने देश लेई बी साढ़ा कुछ कर्तव्य ऐ, अपने देश लेई कुछ। दिक्खो, कृष्ण किड्डा देश भगत ऐ, राम किड्डा देश भगत ऐ। असें जेह्ड़ा देश भक्ति जेह्दे अंदर ऐ, ओह्दे अंदर राम भक्ति। उस्सा समें भगवान ने आखेआ, "यार, एह् 2.5 मन सुन्ना रोज ते बनांदी ऐ, ते सरकार गी देई ओड़, राजे गी देई ओड़, साढ़ा देश तरक्की करग, तू ऐवें राखी पाई लेई।" उन्न ब्हाना मारी ओड़ेआ। उन्न आखेआ, "ना, ना, में इस मणि दी शामीं सवेरे पूजा करना होन्ना।" भगवान ने मणि मंगी ते ब्हाना मारी ओड़ेआ। ते उ'ऐ जिसलै घर दूए दिन भ्राऽ मंगन आया ते मैंटे च कड्ढियै देई ओड़ी। भगवान गी हैनी दित्ती ते भ्राऽ गी देई ओड़ी। भ्राऽ ओह्दे कोल बी बड्डा हुस्सा हा। हुस्से बंदे कोल मते दिन अमीरी निं रौंह्दी। जेह्ड़ा हुसला बंदा होंदा ना, ओह् मते दिन अमीर निं रौंह्दा। अमीर ओह् लोक रौंह्दे जेह्ड़े बंदे बिल्कुल इ'यां घटोए दे होंदे, हुस्सापन जिंदे च नेईं होंदा। हुस्सापन होना गै निं चाहिदा। ओह् भ्राऽ निक्का, ओह्दे कोल बी हुसला हा। उन्नै जिसलै गला बिच पाई मणि, घोड़े उप्पर बैठा, सैर करदा करदा जा दा हा, रस्ते च शेरा ने मारी ओड़ेआ ते मणि खोही लेई। उद्धरा जामावंत आवा दा हा रिछ, उन्न शेरा गी मारेआ ते मणि खोही लेई। मणि खोहियै ते जाई बड़ेआ ओह् गुफा च, पीर खोह्, पीर खोह् गुफा च, जिसी जामावंत दी गुफा आखदे। ओह् मणि चली गेई जामावंत कोल। जामावंत दी इक कुड़ी ही जामावंती। जामावंत ने उसी ओह् मणि खेलने वास्तै देई ओड़ी। पैसा बी उस बंदे कोल टिकदा जेह्ड़ा बंदा उसदा स्वागत करे, ओह्दी कदर करे। हुस्से बंदे कोल कक्ख निं टिकदा। दोए भ्राऽ हुस्से हे। उस सत्राजित यादव ने भगवान कृष्ण उप्पर चोरी दा कलंक लाई ओड़ेआ, झूठा कलंक लाई ओड़ेआ कि कृष्ण ने मेरे भ्राऽ गी मारेआ ते मणि खोई लेआ। हालांकि कृष्ण गी पता बी है नहीं। भगवान उप्पर मर्डर केस पेई, भगवान उप्पर चोरी दा कलंक लग्गी। ते कुसा पर झूठा कलंक बनी जाए, ओह् बेचारा अंदर बड़ियै रोंदा। तुस गै कुसा पर मर्डर केस झूठा पाई ओड़गे, ओह् जेला च निं सारी उम्र मरग। कदें कुसा पर झूठा कलंक निं लाओ। झूठा कलंक लाने आह्ला बंदा नरका चों बाहर निं औंदा। कृष्ण भगवान ने श्राप देई ओड़ेआ उसलै। उन्नै आखेआ, जेह्ड़ा अज्ज दे बाद च कुसा पर झूठा कलंक लाग, इन्ना चिर नरक दे बिच पड़ग, जिन्ना चिर सूरज चंद दा और पृथ्वी दी उम्र ऐ। मते लोकें गी आदत होंदी कुसा पर इ'यां झूठा कलंक लाई ओड़ना। जिन्ने ओह्दे अत्थरू बगङन ना, जेह्दे उप्पर तुसें झूठा कलंक लाए दा, इन्ने 1000 साल नरक भोगने गी त्यार होई जाए। जेह्ड़ा कुसा दे अत्थरू बगांदा, ओह्दे कदें सुकदे गै नेईं। भगवान आखदे, मेरी पूजा एह् निं कि तुस धूफ लेइयै किलो इक ते धखाई ओड़ो। मेरी पूजा एह् बी है निं कि तुस दीए बाली बाली मेरे कुर्ते फूकी ओड़ो। मेरी पूजा कुसा दीन दुखी बेसहारे गी गले लाना, एह् मेरी सब तों बड्डी पूजा ऐ। कुसा बेसहारे गी गले लाना सब तों बड्डी पूजा। कोई अन्न क्षेत्र खोली ओड़ना सब तों बड्डी पूजा। ते जेह्ड़ा बंदा, जिस बंदे दे अंदर लो होंदी ना, ओह् कट्ठा निं करदा, कट्ठा ओह् करदा जेह्दे अंदर न्हेरा होंदा। जेह्दे अंदर न्हेरा होंदा, कट्ठा ओह् करदा, जेह्दे अंदर लो आ, ओह् कदें कट्ठा निं करग। उसी पता समां थोड़ा ऐ, इत्थै मी हैनी रौह्ना, मेरे पैह्ले निं रेह् ते मिगी कु'न इत्थै रौह्न देआ दा? गिनती दे साह् न, पता निं कुसलै मुक्की जाने न। ओह् फिर केह् करदा? फटोफट पुन्न करदा, अच्छे कर्म करदा, इ'यै लेइयां कथां करवांदा, सोह्ने सोह्ने कर्म करियै अग्गें बी नंद लैंदा। ते जेह्दे अंदर न्हेरा होंदा, ओह् पाप कट्ठा करी करी सोड़दा रौंह्दा, जंदे होई पैसा ओह्दा कमाए दा गेटा सिद्धा बनी जंदा। साढ़ा कमाए दा पैसा गेटा सिद्धा निं जाना, पर साढ़ा कमाए दा पुन्न झाली उप्पर बी निं सड़ना, उन्न वकील बनियै अग्गें लड़ना। पुन्न कन्नै जंदा, पैसा कन्नै निं बंदे दे जंदा। एह् बी चैक करी लैओ। धन कट्ठा करो, उस कन्नै पुन्न कट्ठे करो। साढ़े शास्त्र केह् आखदे? साढ़े शास्त्रें बंदे दी आजू बंड कीती। शास्त्र आखदे, 25 साल धोड़ी खूब मेहनत करो, खूब पढ़ो, 25 साल धोड़ी खूब मेहनत करो, पढ़ो, पढ़ियै अच्छी नौकरी करो, अच्छा व्यापार करो, अच्छा कारोबार करो। 25 कोलू लेइयै 50 साल धोड़ी खूब मेहनत करो, इन्ना पैसा कमाओ, इन्ना पैसा कमाओ कि जेह्दे कन्नै बुढ़ापे च साढ़ा ओह् पैसा कम्म आवे। फिर भगवान आखदे, 50 कोलू लेइयै 75 साल धोड़ी खूब पुन्न करो। ओह् पुन्न थुआड़े कन्नै जाने, पुन्न अग्गें नोट बनी जाने। पुन्न अपने लेई कुछ करियै जाएओ, अपने लेई कुछ करियै जाएओ। अपने लेई बंदा कक्ख निं करा दा ऐ। तेरा शरीर तेरे कन्नै निं हो जाना, तेरे शरीर ने बी तुगी जवाब देई ओड़ना ई। इस करियै तेरा पुन्न तेरे कन्नै जाना ऐ। हून विजय गुप्ता दे पुन्न जेह्ड़ा कन्नै जाना ऐ, एह् पुन्न कन्नै जाना ऐ, एह् कर्म कन्नै जाना ऐ। मैं उस मौके सना दा, मैं आखेआ, 50 कोला लेइयै 75 साल धोड़ी इन्ने पुन्न करो, इन्ने पुन्न करो कि अग्गें जाइयै ओह् पुन्न साढ़े लेई सुख बनी जान। फिर 75 कोला लेइयै 100 साल धोड़ी चुप होई जाओ, राम राम जपो। फिर चुप होई जाओ, कारोबार सौंपी ओड़ो नूंहां गी, कारोबार सौंपी ओड़ो पुत्तरा गी। जिसलै नूंह पुत्तर घर आई जान ते चाबियां उं'दे अग्गें धरी ओड़नियां। भई मोए दे बी तुसें सांभना, जींदे सांभो। हैं? ते आपूं माला लेई लैनी, कमरा बंद करना ते सीताराम, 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 सीताराम करना। पर एह् बुड्ढियां कुत्थै चाबी देआ दियां? एह् बुड्ढियां ते गुत्ता कन्नै चाबी बन्नियै सौंदियां। शास्त्र केह् आखा दा ऐ? आखा दा, अपने लेई ऐ भजन। दिक्खो, जेह्ड़ा भागवत दे 11वें स्कंद च दस्से दा, में ओह् सना दा तुसें। 25 साल धोड़ी खूब पढ़ो, ब्रह्मचर्य दा पालन करो। 25 तों 50 खूब पैसा कमाओ। 50 कोलू 75 साल धोड़ी इन्ने पुन्न करो, इन्ने पुन्न करो, इन्ने पुन्न करो, ओह् पुन्न गै थुआड़े साथी बनने न। और 75 कोलू लेइयै 100 साल धोड़ी माला जपो, राम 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 करो। इत्थै जि'यां जि'यां बंदा बुड्ढा होआ दा, इ'यां मते स्यापे करा दा, मते स्यापे। इ'यां दौड़दा, फिर बुड्ढे होए दे दौड़ना निं होंदा, ओह् टेढ़ा गेदा होंदा, लत्तां टेढ़ियां होई गेदियां, दड़ोंदा निं। पर फिर आखदा, "हून में पोतरें लेई बी कट्ठा करी लैं।" सज्जनो, याद रखेओ, तेरे कन्नै तेरा कमाए दा पुन्न जाना ई, तेरे कन्नै ना तेरा पैसा जाना ई, ते ना गै तेरा कोई रिश्तेदार जाना। कबीर दे घर आया पैसा। सुनो, कबीर संत है ना, कबीर संत 8 सालें दा हा ते पिता पूरा होई गेआ। घरा दी जिम्मेवारी पेई गेई। कपड़ा बुनदे हे, कपड़ा बेचना उं'दा बपार हा। ते कबीर ने जित्थै बौह्ना, "सीताराम, सीताराम, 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 सीताराम।" मां ने आखना, "बच्चू, सीताराम, सीताराम करगा ते रुट्टी कुत्थूं खागा?" एह् बी लोक आखदे नी भाई, एह् बी लोकें दी भावना ई जे सीताराम, सीताराम जपगा ते रुट्टी कुत्थूं खागा? सज्जनो, जेह्ड़े जप्पा दे न थुआड़े कोलू सैल खा दे, नेईं ते मेरी थाली सामी चैक करी लैएओ, तुसें इक्को आलूएं दी कढ़ी लब्भनी, मेरी थाली च पंज छे सब्जियां होनियां। कक्ख निं करा दा, में सारी दिन सीताराम करा दा। मेरी बी थाली सामी चैक करेओ ते अपनी बी करेओ। तुसें उ'ऐ आलू पूड़ी ते मेरे अग्गें सत्त सब्जियां होंदियां। केईं किस्में दियां अग्गें मठेआइयां होंदियां, बदाम काजू होंदे। सीताराम करा दा, में केह् करा दा? सीताराम करा दा ना। एह् निं आखा करो कि सीताराम करगे ते खागे कुत्थूं? जेह्ड़ा सीताराम करदा ऐ, उसी स्वर्गा चों थाल औंदा, स्वर्गा चों आंदे थाल। कबीर दी मां आखा दी, "बच्चू, जे राम राम करगा ते खागा कुत्थूं? चल कपड़ा बुन मेरे कन्नै ते बाजार बेचिए ते रुट्टी चुल्ल बले।" अज्ज कबीर पैह्ले दिन कपड़ा बुना दा, कन्नै कन्नै कपड़ा बुना दा, कूचना मारा दा ते कन्नै कन्नै केह् करा दा? सीताराम, सीताराम, सीताराम। कपड़ा बी बुना दा, सीताराम बी जप्पा दा। महाराज जी, जिसलै कपड़ा बुनी ओड़ेआ, मां ने गंढ कपड़े दी सिरा पर रक्खी, "जा बच्चू, बेची आ ते मते पैसे लेआनेआ ते सौदा बुआई आनेआ घर, भंडारा करना।" मां आखा दी, "भगवान, अज्ज मेरे पुत्तरा ने पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, मते पैसें दा बिके।" 8 सालें दा हा कबीर उसलै। मां जोरी आखा दी, "भगवान, कपड़ा मते पैसें दा बिके।" ते कबीर मां दे पिच्छे खड़ोइयै मना च आखा दा, "भगवान, अज्ज तेरे कबीर ने पैह्ली बारी कपड़ा बुनेआ, कदें कुसा साधु संतें दे कम्म आई जाए ते खरा ऐ। पैह्ली तनखाह ना, कुतै देवी देवते गुरुएं दे कम्म आई जाए ते खरी।" एह् मना च आखेआ। जिन्न जोरी आखेआ, भगवान ने ओह्दी हैनी सुनी, जिन्न मना च आखेआ, ओह्दी सुनी लेई। जिसलै कबीर जा दा हा कपड़ा बेचन, सीताराम, सीताराम करदा जा दा, कबीर दे पिच्छे पिच्छे मुरली आह्ला चली पेआ। मैं निं आखा दा, कबीर आखा दा, "कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर।" लोक राम राम आखा दे न, राम कबीर कबीर जप्पा दा। पिच्छे भगवान चला दे, बाज मारा दे, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, इक कपड़ा मिगी देई जा।" ओह् जेह्ड़ा आखा दा मिगी देई जा, ओह् भगवान है। मना च आखी आए दा है ना, "मेरा कपड़ा कुसा साधु संतें दे कम्म आवे।" तां भगवान जिसलै कबीर ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, मिगी कु'न आवाज मारी ऐ? जिसलै दिक्खेआ ते अग्गें इक साधु, ओह् साधु नहीं ही, ओह् मुरली आह्ला हा। हैं? कबीर ने सोचेआ, ठंड बड़ी ऐ, ठरा दा, चलो, मी एह् कपड़ा एह्दे पर, साधु पर अद्धा देई ओड़ना, अद्धा बेचियै ते राशन पुआई लै। ओह् साधु कृष्ण आखन लगा, लम्मे पेई गेआ, आखन लगा, "मी बुड्ढा होई गेदा, मिगी खट्टियै जा।" अड़ेआ, भगवान गी कु'न खट्टे, जेह्ड़ा सारे संसार गी खट्टा दा? माता जशोदा ने सारे वृंदावन दी रस्सी कट्ठी करी ओड़ी ते हैनी बज्झेआ। अज्ज कबीर लम्मे पेई गेआ, "भगवान, मिगी खट्टी जा।" कबीर जे पैर खटदा ते सिर नंगा, ते जे सिर खटदा ते पैर नंगे। सारी दिन खटदा रेहा, भगवान नहीं खटोया। इ'यां बेचारे दा मन हा भई अद्धा कपड़ा दिन्ना, फिर गुस्से बिच कबीर ने सारा गै थान सुट्टी ओड़ेआ, "फड़ तूं ओए सांभा।" सारा गै देई ओड़ेआ भगवान गी। हुन सोचा दा मां गी केह् जवाब देंग? मां ने निक्खरना भई तू सारा कपड़ा मुफ्त देई आया। जेह्दे अंदर लो होंदी ना, अंदर लो, ओह् पले पले, तौले तौले, अच्छे अच्छे कर्म करदा। उसी पता ऐ कि में चली जाना इत्थूं, में रौह्ना नहीं। जे मेरे पैह्ले नहीं रेह् ते मिगी कु'न इत्थै रौह्न देआ दा? ते जेह्दे अंदर न्हेरा होंदा, ओह् कट्ठा करी करी, करी करी, करी करी अंदर सुट्टदा जंदा। अगला पासा बी बगाड़ी लैंदा ते एह् बी बगाड़ी लैंदा। जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् सोड़ी गेआ, जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ। उस्सा समें महाराज जी, कबीर ने सोचेआ, हुन घर जन्ना ते लड़ाई लग्गनी। मां ने आखना, "तू मुफ्त कपड़े देई आया, चल घर नहीं जंदा, मी कमांदा च बेहियै घड़ी इक राम राम जपी लैंदी।" कबीर गंगा दे किनारे बेहियै सीताराम, सीताराम, सीताराम जपदे जपदे समाधि लगी गेई, न्हेरा पेई गेआ। पिच्छू बंसी आह्ले गी फिकर बनी गेआ, अज्ज एह् मां पुत्तर रुट्टी कुत्थूं खाङन? इंदे घर चुल्ल नहीं बला दी। दिक्खो बंसी आह्ले गी फिकर नाम जपने आह्ले दा। उस्सा मौके भगवान ने राशन दी गड्डी लद्दी, कपड़े दी गड्डी लद्दी ते जाई कबीर दे बूहे विच हनुमान गी कन्नै लेआ ते कबीर दे बूहे दे विच जाई बड़ेआ। आखन लगा, "ओ कबीर, बाहर निकल।" मां बाहर आई, आखन लगी, "मेरा कबीर कपड़ा बेचन गेदा, अजे वापस नहीं आया, दस्सो केह् कम्म ऐ?" उन्नै आखेआ, "राशन दी गड्डी ऐ, ट्रक, ते कपड़ें दा ट्रक ऐ। एह् कबीर ने भेजेआ, मेरा कबीर भाईवाल ऐ, पराना दोस्त यार ऐ। एह् राशन कुत्थै छोड़ां ते कपड़ा कुत्थै छोड़ां?" ते कबीर गी हैनी पता, भगवान जिदी मदद करदा, उसी सनाइयै हैनी करदा। रातों रात बंदे गी चुक्की ओड़दा उप्परा गी, रातों रात मालो माल करी ओड़दा। सनांदा नहीं कि मैं तेरी मदद कीती ऐ, ते बंदे ने मदद नहीं करनी। ते पैह्ले ढंडोरा पिट्टी ओड़ना, "मी सतवाह करा दा विजय गुप्ता, मी 500 रपेआ देना उत्थै।" पूरे म्हल्ले सनाई ओड़नी, ते देना नहीं। एह् बंदे दा स्हाब ऐ। उस्सा समें महाराज जी केह् होआ? उस्सा समें आखदे भगवान बदोबदी राशन बी सुट्टी गे ते कपड़ा बी सुट्टी गे कबीर दे घर, ढेर लाइयै। मां आखदी ही ना, "खाने गी कक्ख नहीं।" ढेर लाइयै सुट्टी गे घर। मां डरा दी कुतै चोरी करी आया लभदा। अद्धी जिल्लै रात पेई ते कबीर आया, अग्गें घर दिक्खेआ, राशन दा ढेर लग्गे दा, कपड़े दा ढेर लग्गे दा। जेह्ड़ा भगवान लेई इन्ना हारा लाना ना, महाराज जी, ओह् ढेर लग्गी जंदे। उ'ऐ बंदा अग्गें खंदा ई। अग्गें केह्ड़ा खंदा? जेह्ड़ा बंदा इत्थै करियै गेदा होंदा। जिन्न इत्थै कक्ख निं कीते दा, उसी अग्गें कक्ख निं लभदा ऐ। तो मैं सना दा हा, उस्सा समें जिसलै कबीर घर गेआ ते आखन लगा, "मां, तू आखा दी साढ़े घर खाने गी कक्ख निं, एह् राशन दियां बोरियां, खंडा दियां, दाला दियां, चौलें दियां कुत्थूं आइयां? एह् इन्ना कपड़ा कुत्थूं आया? जे द्रौपदी ने इन्नी हारी लीर दित्ती ते साड़ियें दा ढेर लाई ओड़ेआ, ते कबीर ने इक चादर दित्ती ते कपड़ें दा ढेर लाई ओड़ेआ। मां, एह् कुत्थूं आया?" मां आखन लगी, "बच्चू, कोई सेठ आए दा हा, कोई सेठ आए दा हा, बंसी आह्ला सेठ बनी गेआ। कोई सेठ आए दा हा, तेरा नांऽ लै दा हा, कबीर मेरा भाईवाल ऐ, ओह्दे कोलों में कपड़ा खरीदना होन्ना, एह् ओह् सुट्टी गेआ ते नांऽ अपना निं दस्सी गेआ।" कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसै कन्नै वाकफी गै निं ऐ। मी ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ हा, ओह् बी मुफ्त साधुएं गी देई आया। मां, मेरी ते कुसै कन्नै वाकफी निं।" कबीर आखदा, "मां, तू कर्में आह्ली ऐं, भागें आह्ली ऐं, कोई सेठ नहीं आए दा, उस सेठ दे बिच मेरा सतगुरु आए दा हा, मेरा मुरली आह्ला आए दा। तू भागें आह्ली ऐं मां, जिन्न ओह्दे दर्शन करी ले।" कबीर दी अक्खियें चों अत्थरू बगी गे। प्रभु दी कृपा गी दिक्खियै, प्रभु दी दया गी दिक्खियै कबीर रोई पेआ। आखला, "वाह मुरली आह्लेआ, वाह, तुगी पता हा कि साढ़े घर चु'ल्ल निं बलदी, इन्ना कुछ सुट्टी आ।" कबीर देई गेआ ते भगवान, कबीर आखा दा, "मां, एह् भगवान ने दित्ता, चल अस गरीबें गी बंडी ओड़चै। बड़े गरीब लोक न साढ़े कांशी दे बिच, जिंदे चु'ल्लां निं बलदियां, सारा राशन बंडी ओड़चै।" मां आखा दी, "बच्चू, तेरी मर्जी ऐ।" कबीर ने ढंडोरा फराया कांशी च, "भई लोको, 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा फ्री लेई जाओ कबीर दे घरा।" महाराज जी, दुनिया आई गेई, लैनां लग्गी गेइयां, 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा फ्री बंडन लगा। ते लोक पुच्छा दे, "कबीर, तू करदा बी कक्ख निं ते इन्ना कुत्थूं बंडा दा?" ते कबीर नींदी मुंडी करियै केह् आखा दा? "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीताराम। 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 भाई, तुसें भुक्ख ते निं लग्गी दी ऐ? मत मी इ'यां ब्हाली रक्खां तुसें, बाह्र लंगर त्यार ऐ। जे ते तुस आए दे ओ कोई प्रसादा लेई, ते फिर मिगी माफ करेओ। मैं सना दा हा, कल मैं आखेआ हा, सन टब्बरी धाम, सन टब्बरी धाम। अज्ज मेरी गल्ला दा असर होया, मेरी गल्ला दा वाकया तुसें अमल कीता। अग्गें इक इक जना औंदा हा, अज्ज मिगी इ'यां लग्गा दा जि'यां रिश्तेदारें समेत तुस आए दे। नारायण। सुनो, कबीर खु'ल्ले बंडा दा। पुच्छा दे लोक, "कुत्थूं बंडा दा?" आखा दा, "ओह् मुरली आह्ला देई गेआ। दित्ते दा ते सानू बी मुरली आह्ले ने ऐ। एह् हत्थ कु'न्न दित्ते दे? मुरली आह्ले ने। एह् दमाग कु'न्न दित्ते दा? मुरली आह्ले ने। एह् शरीर कु'न्न दित्ते दा? मुरली आह्ले ने। यार, जे सब कुछ मुरली आह्ले ने दित्ते, ते फिर अस कुत्थूं होए कमाने आह्ले? फिर ते कु'न देआ दा? बंसी आह्ला देआ दा।" पर एह् कबीर आखी सकदा, अस निं आखी सकदे। क्यों? अस अज्ञानी आं, अस आखने आं, "मैं कीता", बस एह् मैं ने सानू घसीटियै नरका च लेई जाना। इस मैं ने गै सानू नरक दस्सना ऐ। तां मी आखा दा हा, जिसलै सब बंडी ओड़ेआ, चार बोरियां रेही गेइयां। मां आखा दी, "बच्चू, अपने लेई रक्खी लै, अपने लेई रक्खी लै, साल कड्ढी लैगे।" कबीर आखा दा, "मां, जेह्ड़ा अज्ज देई गेआ, क्या ओह् कल निं देग?" दिक्ख विश्वास, विश्वास दिक्ख मुरली आह्ले उप्पर। मां, जेह्ड़ा अज्ज देई गेआ, ओह् कल निं देग? मां, भगवान बड़ी लाग्गे ऐ बंदे दे, बड़ी लाग्गे। तुस केह् सोचा दे ओ, भगवान तुसेंगी दिक्खा दा निं? भगवान इक इक बंदे गी दिक्खा दा, केह्ड़ा केह्ड़ा बंदा मेरी कथा च बैठे दा। इक इक बंदे दे उप्पर नजर ऐ ओह्दी। ओह् 11 अक्खें कन्नै दिखदा ओह्। एह् मत सोचेओ कि तुस सोचो कि खरे बंसी आह्ला सानू हैनी दिक्खा दा, दिक्खा दा ओह्। मैं सना दा हा, उस समें भगवान कृष्ण उप्पर चोरी दा कलंक ते मर्डर केस पेई। झूठा। कि कृष्ण ने मेरा भ्राऽ मारेआ, कृष्ण ने मणि खोही लेई ऐ। हालांकि कृष्ण गी पता बी है नहीं। एह् भगवान गी छोड़ेआ इस लोकें, इ'नें लोकें ते भगवान गी नहीं छोड़ेआ। भगवान उप्पर कलंक लाई ओड़ेआ इ'नें लोकें। एह् संसार ऐ, एह् ओह् स्हाब ऐ, जींदे गी डांगां ते मोए दे गी बांगां। बंदा चली जाए ते आखदे, "आहा, बड़ा चंगा हा, बड़ा चंगा हा," ते जींदे उसी मूंह नहीं लाना। महाराज जी, उसलै भगवान राती रोए अंदर बड़ी, झूठा कलंक लग्गी। तो भगवान आखन लगे, "मी कलंक धोना ऐ।" उसलै जम्मू नहीं होंदा, उसलै केह् होंदा हा? भारत खंडे जम्बू दीपे, उसलै सारा भारत खंड ह। भगवान आखन लगा, "भाई सुनो, मी अपने उप्पर चोरी दा कलंक ढाना ऐ, जेह्ड़ा मर्डर केस पेदा, ओह् मी अपना धोना ऐ, मी मणि लेइयै आया।" भगवान पंज सत्त बंदे स्याने स्याने ले, फिरदे फिरदे आई गे पीर खोह्। भगवान ने इत्थै ब्याह कीते दा, दूआ ब्याह भगवान दा जामावंती कन्नै होया। जामावंती जम्मू दी रौह्ने आह्ली, कृष्ण बी जम्मू आह्लें दा जुआई ते शिवजी बी जम्मू आह्लें दा जुआई। सुनो, दिक्खो भगवान दा जम्मू आह्लें कन्नै रिश्ता। हुन सुनो, कृष्ण बी जम्मू दा जुआई ते शिवजी बी जम्मू दा जुआई। अग्गें जेह्ड़ा 24वां अवतार, कल्कि अवतार होना ऐ, उन्न बी जम्मू दा जुआई बनना, वैष्णो देवी कन्नै ब्याह करना। कल्कि भगवान दा ब्याह कोह्दे कन्नै होना? वैष्णो देवी कन्नै। वैष्णो देवी जिसलै रामावतार च राम कोल गई, "प्रभु, मी तपस्या कीती ऐ हजारां ब'रा थुआड़े कन्नै ब्याह करने लेई।" ते राम ने आखेआ, "देवी, इस मौके मी मर्यादा पुरुषोत्तम आं, मी ब्याह करी लेदा ऐ।" ते आखन लगी, "प्रभु, फिर मेरी तपस्या?" उन्नै आखेआ, "जा, तू जम्मू बौह्, कटड़े, लोकें गी आशीर्वाद दिंदी रौह्, लोकें दा भला करदी रौह्। जिसलै कल्कि अवतार मेरा होग, उसलै मी तेरे कन्नै ब्याह करङ।" कल्कि अवतार बी जम्मू आह्लें दा जुआई बनी। भगवान आई गे इत्थै गुफा अंदर शिवलिंग ऐ उस टाइम दा, इस गुफा दे बिच, जिदी पूजा जामावंत करदे। जामावंत ब्रह्मा दा अवतार ह ते राम दा प्रधानमंत्री, सलाहकार। जामावंत भगवान राम दा सलाहकार, प्रधानमंत्री ऐ, रिश। जिसलै राम आंदे ते कन्नै देवता बी आंदे। हनुमान शिवजी दा अवतार है, शिवजी गै हनुमान हन, ब्रह्मा गै जामावंत हन, सुग्रीव गै सूरज हन, इंद्र गै बाली हन, एह् सारे देवता हन। शंकर स्वयं केसरी नंदन, औंदा नी हनुमान चालीसा च, शंकर गै स्वयं केसरी नंदन बने। हां, तो मैं सना दा हा, उस समय भगवान आए मणि लैन, अग्गे जामावंती उस मणि कन्नै गुफा च खेला दी ही, जामावंत घर हैनी ही। भगवान ने जामावंती गी आखेआ, "जामावंती, मेरे उप्पर मर्डर केस पेई गेदा, झूठा कलंक लग्गी गेदा ऐ चोरी दा, एह् मणि दे ते मी अपना कलंक धोई लैं, मर्डर केस धोई लैं।" जामावंती आखन लगी, "मणि मेरे पिता दी ऐ, मैं पिता गी पुच्छे बगैर नहीं देई सकदी।" भगवान गुफा च बेही गे, आई लैन दे जामावंत गी। जिसलै जामावंत आया ना, ते जामावंत कन्नै 150 कन्नै बानर बालू हन। उ'नें कृष्ण दिक्खेआ गुफा बिच, "चोर, चोर, चोर, चोर", लगे बट्टे मारन, लगे बट्टे मारन। ओह् कृष्ण आखा दा, "भ्रा, मेरी गल्ल ते सुनी लैओ, मैं कि'यां आए दा?" पर उ'नें "चोर, चोर" जिसलै आखेआ, पत्थर मारन लगे। फिर कृष्ण दा ते जामावंत दा युद्ध होया, 27 दिन युद्ध होया। किन्ने दिन? 27 दिन कृष्ण भगवान दा ते जामावंत दा युद्ध होया इस गुफा दे विच, पीर खोह्। जिसलै युद्ध होया, 27वें दिन जिसलै जामावंत दियां पसलियां तोड़ी ओड़ियां भगवान ने, हड्डियां खड़-खड़ करन लगी पेइयां। फिर जामावंत डिग्गी पेआ, आखन लगा, "मिगी स्वा भगवान दे कोई जित्ती नहीं सकदा। सच दस, तू मेरा राम ते नहीं ऐ, तू मेरा भगवान ते नहीं ऐ?" कृष्ण ने आखेआ, "तुगी मी पैह्ले सनाना हा, पर तू मेरी सुनी कदूं?" उन्न आखेआ, "फिर मिगी राम रूप विच दर्शन दे।" उल्ले उन्न मुरली छोड़ी, धनुष बाण लेआ ते जामावंत दे सामने होई गेआ। बोल सियापति रामचंद्र। जामावंत दी अक्खियें चों अत्थरू बगी गे। उन्न आखेआ, "प्रभु, मेरी इक प्रार्थना ऐ कि प्रभु, मिगी मुक्ति देई ओड़ो ते मेरी कुड़ी ब्याही लैओ ते दाजा च मणि लेई जाओ।" उसलै दूआ ब्याह भगवान ने जामावंती कन्नै कीता। मणि दाजा दे विच लेआंदी। ओह् मणि फिर भगवान ने सत्राजित गी वापस देइयै अपना कलंक धोता। मर्डर केस जेह्ड़ा पेदा हा, ओह् धोता। भगवान ने सत्राजित गी आखेआ, "मूर्खा, अज्ज दे बाद च कुसै पर झूठा कलंक निं लायां। मी ते भगवान हा, मी ते धोई लेआ, ते जे कोई गरीब होंदा, जेला च गै मरी जाना हा।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा अज्ज दे बाद च कुसै पर झूठा कलंक लाग, ओह् नरका दे विच सड़दा रौह्ग, बड़दा रौह्ग, गलदा रौह्ग।" त्रीया ब्याह भगवान ने सत्यभामा कन्नै कीता, चौथा ब्याह भगवान ने यमुना कन्नै कीता, पंजमा ब्याह भगवान ने मित्रविंदा कन्नै कीता, छेमा ब्याह भगवान ने नग्नजीत कन्नै कीता। इ'यां ब्याहें दी संख्या भगवान दी 16,108 ऐ। अट्ठ ब्याह पैह्ले कीते ते 16,100 कट्ठा कीता। हुन बड़ी स्पीड च मैं कथा करन लगा, क्योंकि टाइम बड़ा होई गेआ। तो मैं 16,100 ब्याह भगवान ने कैह्ली कीते? बोमासुर, इस भूमि दा पुत्तर बोमासुर बड़ा पापी, बड़ा पापी। उन्नै देवतें कोलों स्वर्ग खोही लेदा हा। बड़ा पापी ही। लोकें दियां नौजवानां कुड़ियां चोरी चुक्कियै जेला च बंद करी ओड़दा हा। आखदा, "जिसलै 17,000 होग ते में ब्याह करना।" राजें दियां कुड़ियां खोही लैंदा हा, बड़ा पापी ही। देवतें दी मां दे कुंडल खोहियै लेई आए दा हा स्वर्ग चों। लगा पाप करन, लगा पाप करन। जेला च 16,100 कुड़ी जेला च कुआरी डक्की दी, ओह् रोंदियां हां। इक दिन नारद जा दे हे, उ'नें कुड़ियें नारद गी सद्देआ, "गुरु जी, अस जेला च सड़दियां 2 साल होई गेआ, 3 साल, इस पापिया कोलू असेंगी मुक्ति मिलग?" नारद ने आखेआ, "मी तुसेंगी कृष्ण दा मंत्र दिन्ना।" इस मौके कृष्ण ने अवतार लेदा ऐ। तुसेंगी मी कृष्ण दा मंत्र दिन्ना, "ओम नमः भगवते वासुदेवाय।" एह् मंत्र जपो, 1 साल भगवान तुसेंगी जेला च मुक्त करी ओड़ग। मंत्र च इन्नी शक्ति ऐ। थुआड़े उप्पर भी कोई दुख मुसीबत बनी दी, मंत्र जपो। जिदा मंत्र जपगे, ओह् देवता तुसेंगी घर बचाने लेई आई। उ'नें कुड़ियें जेला दे विच मंत्र जपेआ, मुरली आह्ले दा आसन कंबेआ, लेकिन बोमासुर गी वरदान है, जिन्ने धड़ी तेरी मां नहीं आखग, इन्ने धड़ी तुगी कोई नहीं मारी सकदा। ना ब्रह्मा मारी सकदा, ना विष्णु, ना शंकर। तेरी मां मूंहा बोलग ते फिर मी मारग। हुन मां निं ओह् आखदी बई, जिड्डा मर्जी पापी पुत्तर होवे, मां कोलों निं ओह् होंदा कि मेरे पुत्तर मरे। बोमासुर लगा पाप करन। भगवान गी पता है जेह्ड़ी सत्यभामा ना, एह् धरती दा अवतार ऐ, एह् धरती दा अवतार। इक बारी सत्यभामा ने कृष्ण गी पुच्छेआ, "प्रभु, मी केह्ड़ा पुन्न कीते दा पिछले जन्म च, मी थुआड़ी रानी बनी, ते मी केह्ड़ा पुन्न कीते दा कि मेरे बूहे बिच कल्प वृक्ष, कल्प वृक्ष ते स्वर्ग च होंदा। भगवान ने आखेआ, "पिछले जन्म च तू कत्ते म्हीने गंगा न्हौंदी ही, पिछले जन्म च कत्ता म्हीना पूरा तू गंगा न्हाती, जेह्ड़ा तू पूरा कत्ता म्हीना गंगा न्हाती, उस पुन्न कन्नै तू मेरी रानी बनी।" गंगा न्हाने दा फल दिक्खो। ते जेह्ड़ी तू कत्ते म्हीने गंगा न्हाइयै तुलसी दी पूजा करदी ही, उस पुन्न कन्नै तेरे बूहे च कल्प वृक्ष लग्गा। कोई पुन्न करो कुछ ना कुछ, पुन्ने तुसें गी अमीर करना ई, पुन्न बगैरा बंदा अमीर होई निं सकदा। जेह्दे पुन्न नेईं, ओह् अमीर होई निं सकदा। उस्सा समें सत्यभामा गी भगवान ने लेआ, स्वर्ग चू कल्प वृक्ष लेआंदा। जिसलै भौमासुर दी नगरी उप्पर गरुड़ उप्पर बेहियै आवा दे हे, भौमासुर ने दिक्खेआ इन्नी सुंदर स्त्री लेइयै जा दा कोई बंदा। भौमासुर कृष्ण कोलूं सत्यभामा गी खोआ दा, आखा दा, "तू कुत्थै लेइयै जा दा? मी 16,100 अंदर डक्की दी जेला दे, एह् बी दे, मी ब्याह करना।" ओह् आखा दी, "मोया, मी तेरी मां लग्गनी आ।" केह् आखा दी सत्यभामा? "मोया, मी तेरी मां लग्गनी आ।" आखा दा, "ना, ना, मी तेरे कन्नै ब्याह करना।" एड्डा पापी होई गेदा हा कि उसी मां बी नजर नहीं औंदी, भैन बी नजर नहीं औंदी। पाप जिल्लै अक्खें दे अग्गें आई जाए ते बंदे गी नहीं नजर औंदा। आखन लगी, "मी तेरी मां लग्गनी आ।" उन्न आखेआ, "नेईं, तेरे कन्नै ब्याह करना।" उन्न कृष्ण कोलू खोती सत्यभामा, मां गी खोता, साड़ी खिच्चन लगी पेआ। जिसलै साड़ी खिच्चन लगी पेआ, उस्सा मौके सत्यभामा आखा दी, "मड़ा, मी तेरी मां।" उन्न आखेआ, "ना, तेरे कन्नै मी ब्याह करना।" दिक्खो, मेरी सुनो, जिसलै मां भैन बंदे गी नजर नहीं आवे ते उन्न धरती पर औना चाहिदा जां मरना चाहिदा? भगवान जिसलै मारदे, पापिया गी मारदे। सत्यभामा भगवान गी आखा दी, "छड़ाओ।" आखा दा, "मी केह् लोड़ ऐ छड़ाइयै? एह् की नहीं तू आखा दी कि मारो?" दिक्खो, पुत्तर साड़ी खिच्चा दा मां दी, लेकिन मां कोलू फिर भी नहीं खोआ दा कि इसी मारो। मां है ना, पुत्तर कपुत्तर होई सकदा ऐ, मां मां गै रौंह्दी ऐ महाराज। आखा दी, "प्रभु छड़ाओ।" आखा दा, "मी केह् लोड़ ऐ छड़ाई?" भगवान आखा दे, "एह् गल्ल तू की नहीं आखा दी इसी मारो?" मां गी पता मेरा पुत्तर ऐ, पर पुत्तरा गी हैनी चेता रेह्दा कि मेरी मां। आखा, "मी ब्याह करना।" ते भगवान ने आखे दा नहीं रामायण च, "मी कुसी कुसी मारना होन्ना।" जिसलै बाली गी राम ने मारेआ ते बाली गी मारेआ ते बाली पुछदा, "प्रभु, अस दोए भ्राऽ लड़ा दे हे, तुसें मिगी कैह्ली मारेआ? साढ़ी भ्राऽ भ्राऽ दी लड़ाई ही।" बाली आखदा नी, "मैं बैरी सगरीव प्यारा, ते कारण कवन नाथ मोहे मारा।" श्री राम जय राम। जय जय बोलो। राम। श्री राम। जय राम, जय जय राम। फिर चेता भुल्ली गे तुस, पुरुषोत्तम म्हीने च जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी 1000 बारी आखने दा फल मिलदा ऐ। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। बाली केह् आखा दा? "मैं बैरी सगरीव प्यारा, कारण कवन नाथ मोहि मारा।" प्रभु, अस दोए भ्राऽ हा, सक्के भ्राऽ, अस लड़चे मरचे, भ्राएं भ्राएं लड़ना बी, पर प्रभु, थुआड़े कन्नै मेरी कैह्दी दुश्मनी? तुसें मिगी की मारेआ? ते भगवान हून आखा दे न, तुगी कैह्ली मारेआ? भगवान आखा दे, "अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे हैं सब दंड के अधिकारी।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। रामायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ। रामायण दियां चौपाइयां वेद दे मंत्र न। तां मी तुसें आखा दा, 7 कोलू लेइयै 15 धोड़ी गोरख नगर बावे राम कथा होनी इ'नें चौपाइयें दे उप्पर। एह् 7 तरीक होनी। 9 दिन राम कथा होनी बावे गोरखनाथ, राधा कृष्ण मंदिर। केह् आखा दे भगवान, तुगी मी की मारेआ? बाली पुच्छा दा, तुसें मिगी कैली मारेआ? भगवान आखा दे, अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। भगवान आखा दे, अनुज भ्रात, जेड़ा निक्के भ्रा दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिखदा, उसी तेरी तरह मारना मैं। जियां तुगी मारेआ ना, निक्के भ्रा दी पत्नी बेटी दे समान होंदी। भगवान आखा दे, अनुज भ्रात भगनी सुत नारी। भगवान आखा दे, मड़ा तू बड्डा भ्रा हा सुग्रीव, निक्का, ओदी घर आह्ली खोई लेई तू। निक्के भ्रा दी पत्नी बेटी होंदी। जेड़ा निक्के भ्रा दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिखदा, तू उसी मी मारना, तेरी तरह जमराज बनी। अनुज भ्रात भगनी, भगनी भैन, जेड़ा भैन गी बुरी नजर कन्नै दिखदा, उसी तेरी तरह मारना। अनुज भ्रात भगनी सुत नारी, सुत होंदी बेटी, बाहू, नूंह। जेड़ा नूंह गी बुरी नजर कन्नै दिखदा, जेड़ा बेटी गी बुरी नजर कन्नै दिखदा, उसी मी तेरी तरह मारना। निक्के भ्रा दी पत्नी, नूंह, भैन, जेड़ा इ'नेंगी बुरी नजर कन्नै दिखदा, तेरी तरह मारना। अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बाली आखा दा, प्रभु, वाकया मी पापी आं, सच्चें गै पापी आं। मी पापी नहीं ही प्रभु, मी पापिया दा संग कीता ते मी पापी होया। प्रभु, मी पापिया नहीं, साढ़ा दौनें भ्राएं दा बड़ा प्रेम है, भी मी बेवकूफ रावण दा संग कीता, मी पापी होई। जिसलै बंदा पापी दा संग करदा ते ओह् पापी होंदा ऐ, क्योंकि रावण पापी ही, उन्न मिगी मित्र बनाया, मेरी बुद्धि खराब होई गेई, मेरी खोपड़ी खराब होई गेई। जिसलै रावण कर्म कर लेई पेआ, उ'ऐ ले मैं भी कर लेई पेआ। तां आखदे कुसंग कोलू बचो, कुसंग नरक कोलू भैड़ा होंदा। परमात्मा नरक देई ओड़ेआ पर कुसंग नहीं देआ। कुसंग होंदा बुरे बंदे दा संग। मैं नहीं पापी, पापिया दा संग कीता भगवान। रावण गी मित्र बनाया जेदे कन्नै मेरी खोपड़ी खराब होई। रावण दा अन्न खादा जेदे कन्नै मेरी खोपड़ी खराब होई। उस्सा समें भगवान उस्सा मौके सत्यभामा ने जिसलै दिक्खेआ, हून ते पापी साड़ी खिच्चन लगी पेआ मेरी, अपनी मां गी नग्न करा दा ऐ। ते जेह्ड़ा अपनी मां गी नहीं छोड़ा दा, ओह् लोकें दी कुड़ियें कन्नै केह् करदा होग? सत्यभामा ने सोचेआ, जेह्ड़ा मां गी नग्न करा दा ऐ, एह् लोकें दी कुड़ियें दा केह् हाल करदा होग? एह् ते जंगल राज ऐ, एह् ते मिलीटेंट ऐ। बेशक मेरा पुत्तर ऐ, हून मेरा धर्म ऐ ऐसे पुत्तर गी मरवाना। जिसलै ओह् मां दी साड़ी खिच्चन लगा, उस्सै मौके सत्यभामा ने आखेआ, "हे वासुदेव, हे कृष्ण, इसी दुष्टा गी मारी ओड़ो।" जिसलै आखेआ ना, "मारी ओड़ो", उल्लै भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। बोलो कृष्ण भगवान की जय। उल्लै सुदर्शन चक्र आई। एह् सुदर्शन चक्र कौन ऐ? नरसिंह भगवान। सुदर्शन चक्र छोड़ेआ, भौमासुर दा सिर कट्टी ओड़ेआ, भौमासुर गी मारेआ। भगवान ने 16,100 कुड़ी जेह्ड़ी जेला बिच डक्की दी ही, कुआरियां कुड़ियां बचारियां जबरदस्ती खोई लेदियां लोकें कोलों। एड्डा दुष्ट बंदा हा, जेला बिच डक्की दियां 2-2 साल, 3-3 साल ओह् रोंदियां हां। भगवान ने जेला दा ताला खोलेआ, उ'नें 16,100 कुड़ियें गी बाहर कड्ढेआ। उन्नै आखेआ, "जाओ कुड़ियो, हून तुस मुक्त ओ, अपने अपने घरें उठी आओ, मैं मारी ओड़ेआ भौमासुर गी।" ओह् आखन लगियां, "कृष्ण, जेह्ड़ी कुड़ी 2 साल, 3 साल घरा बाहर रेही दी होवे, उसी कु'न ब्याह्ग? प्रभु, साढ़े उप्पर कलंक लग्गी गेदा ऐ, ते जेह्दे उप्पर कलंक लग्गे दा होवे, उसी कोई निं ब्याहंदा। इस करियै प्रभु, अस आत्महत्या करियै मरन लगियां।" भगवान कृष्ण ने सोचेआ जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी ते मिगी परमात्मा कौन आखग? मेरे सामने एड्डा बड्डा पाप होया, एह् निर्दोष कन्या न, इंदा बचैरियें दा कोई दोष निं ऐ, इंदा कोई दोष निं। ऐसियां कुड़ियां आत्महत्या करियै मरगन, मिगी भगवान कौन आखग? उन्नै आखेआ, "जाओ देवियो, जे तुसें कोई निं ब्याहग ते मी ब्याही लैओ। जिदा कोई निं, ओह्दा मुरली आह्ला, जिदा कोई निं, ओह्दा मुरली आह्ला।" तां आखदे न, "गरीबों का यार मेरा कृष्ण, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। सतगुरु कुसी आखदे? भगवान गी। कोह्दा बनेआ? भिल्लनी दा, जिसी सारे लोक सोने आह्ली आखदे। कोह्दा बनेआ? सुदामा दा, जेह्दे घर चुल्ल निं ही बलदी। कोह्दा बनेआ? विदुर दा, जेह्दे घर बेचारे दे साग खाने गी मिलेआ। मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा अले वाला यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। भाई, अज्ज लास्ट दिन ऐ, अज्ज में थुआड़े कोलू दक्षिणा बी लैनी ऐ। लैनी जां नेईं लैनी चाहिदी? जे दक्षिणा निं दित्ती ते थुआड़े कोल फल निं लब्भना। पर मी इ'यै दक्षिणा तुसें देनी, बस नाम जपो, नाम जपो, इ'यै दक्षिणा मेरी। नाम जपो, कुसा दी सेवा करो, बस इ'यै दक्षिणा। नाम जपना कलयुग दे विच, कलयुग केवल नाम आधारा। आधार केह् ऐ? नाम। मेरी दक्षिणा इ'यै ऐ, खूब नाम जपो, नाम दे बगैरा थुआड़ा कोई आसरा नहीं। तो मैं सना दा हा, बस 5 मिनट दी कथा हो रही, मैं कथा गी, पाठ गी पूरा करां, क्योंकि जे पाठ पूरा नहीं करना ते दोसादारी नहीं, ठीक है नी? मैं पाठ गी भावें शार्टकट करां, पूरा करना पौना। पाठ है ना सत्तें दिनें दा, क्योंकि इ'नें मिगी बरनी करियै बठाई ओड़े दा। अग्गें मेरी ड्यूटी केह् ऐ, ओह् मी दिक्खनी। इंदी ड्यूटी खत्म होई गेदी। भगवान ने 16,108 ब्याह कर लिया। फिर भगवान ने शिशुपाल गी मारेआ। शिशुपाल पिछले जन्म च रावण हा, और शिशुपाल सवेरे उठियै भगवान कृष्ण गी रोज 100 गाल कढदा हा। किन्नी? 100 गाल सवेरे उठियै रोज कृष्ण गी कढदा हा, रोज 100 गाल कढदा। इक दिन पांडवें दा यज्ञ होआ दा, सारे राजे बैठे दे, गल्ल चली पेई कुदी पूजा करचै। कोई आखदा भीष्म पितामह दी करो, कोई आखदा वेद व्यास दी करो, कोई आखदा गुरु द्रोणाचार्य दी करो। भीष्म पितामह आखा दा जित्थे साक्षात मुरली आह्ला बैठे दा होवे, उत्थे बंदे दी पूजा करियै केह् लब्भना? जित्थे पूजने लोक छोड़ियै अपूजें दी पूजा होवे, उत्थे विनाश होंदा। कृष्ण बैठे दा ते पूजा कृष्ण दी करो। शिशुपाल बोली पेआ, आखदा, "एह्दी ग्वाले दी पूजा करनी, जिदा मां नी, प्यो नी, वंश नी, कुल नी।" लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन, 100 गाल कड्ढी बैठा। भगवान लकीरां खिच्ची आ दे। तुसें महाभारत दिक्खेआ होना, शिशुपाल गालां कड्ढा दा ते कृष्ण लकीरां पाई आ दा। जिसलै 50 गालां कड्ढियां, उस्सै मौके भीष्म पितामह ने तलवार कड्ढी लेई। उन्नै आखेआ, "शिशुपाल, तेरा सिर कट्टी ओड़ङ।" भगवान ने आखेआ, "बेही जा, गालां मिगी कड्ढा, तूं थोड़े कड्ढा दा।" 75 गालां होइयां, भीमसेन ने गुरज फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "प्रभु, एह्दा में सिर भन्नी ओड़ना।" उन्नै आखेआ, "गालां मिगी कड्ढा दा।" भगवान लकीरां मारी जा दे। 90 गालां होइयां, अर्जुन ने धनुष बाण फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "तूं बी बेही जा, गालां मिगी कड्ढा दा।" उसलै गल्ल बनी दी, 100 गुणा रब बख्शदा, इक तूं बख्श। 100 गुणा बख्शेआ हा भगवान ने, बंदा निं बख्शी सकदा। जिसलै 100 गाल पूरी होई, उन्नै आखेआ, "हून अग्गें निं कड्ढेआं, तेरी मां गी में वचन दित्ते दा कि 100 गाल तेरे पुत्तरा दी खाई लैंग, हून अग्गें निं कड्ढेआं।" उन्नै आखेआ, "100 कड्ढी इन्नै केह् करी लेआ?" जिसलै 101 होई, उस्सै मौके मुरली आह्ले दी उंगली च सुदर्शन चक्कर आई गेआ, क्योंकि भगवान हा। सिर कट्टियै परे मारेआ, शिशुपाल गी मारेआ, जरासंध गी मारेआ, जेह्ड़ा कंस दा सौह्रा हा, बड्डा पापी ही ओह् बी। कंस दा सौह्रा, जे जुआई पापी ते सौह्रा की लेआ उ'नें? कंस ने दो कुड़ियां जरासंध दियां ब्याही दियां। जिसलै कंस मारी ओड़ेआ, जरासंध बदला लैन आया, 17 बारी भगवान कन्नै उ'नें युद्ध कीता। 17 बारी हारेआ ते 18वीं बारी भगवान ओह्दे कोलू हारी गे। जिसलै भगवान युद्ध छोड़ियै नट्ठे ते भगवान दा नांऽ पेई गेआ, बोलो रणछोड़ भगवान की जय। फिर भगवान ने भीमसेन कोलू जरासंध गी मरवाया। फिर भगवान आइयै द्वारका छोड़ियै महाभारत दा युद्ध करान। भगवान ने सोचेआ, पापी खत्म करने लेई मेरा अवतार होए दा। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराइयै ते सारे कौरव खत्म कराई ओड़े। पांडवें कोलू कौरव मरवाई ओड़े। फिर कौरवें दी मां गंधारी ने, दुर्योधन दी माता गंधारी ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा कृष्ण, मेरी अक्खियें दे सामने तू मेरे पुत्तर मरवाए न, तेरी अक्खियें दे सामने तेरे पुत्तर मरन ते मिगी ठंड पौंदी ऐ।" भगवान ने आखेआ, "हून अपना बी टब्बर खत्म करने पौना।" फिर भगवान ने अपना टब्बर मरवाया, अपना बी टब्बर सारा मरवाई ओड़ेआ, इक अत्थरू निं कड्ढेआ। सोमनाथ भगवान दे जाइयै सारे आपूं बिच्चें लड़े दे खत्म। हून श्राप ते कृष्ण गी बी लग्गे दा हा। गलत होंदे जेह्ड़ा नेईं ना बोले, ओह् बी फसी जंदा। गलत होआ दा होवे ते उत्थै बोलना चाहिदा। कृष्ण गी बी तीर लग्गा पैरा गी, ओह् श्राप कृष्ण गी बी लग्गा। कि'यां लग्गा? इक दिन समुंदर दे कंढे सत्त ऋषि तपस्या करा दे हे। कृष्ण दे पुत्तरें संतें दा मजाक लेआ। मजाक एह् लेआ, ढिड्डा पर पुट्ठी कड़ाही ब'न्नी लोहे दी, संब दे, कृष्ण दा पुत्तर संब जामावंती गी साड़ी पुआई, परांदा लाया, कृष्ण दे पुत्तरा गी जनानी बनाइयै लेइयै संतें कोल, आखन लगे, "दिक्खो हां महाराज जी, इस स्त्री च मुड़ा होग जां कुड़ी होग?" दुर्वासा ऋषि अग्गें क्रोधी ही, उन्नै आखेआ, "एह्दे पेट च ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" बस श्राप लग्गी ऐ। जिसलै श्राप लग्गी, अपशकुन होन लगी पे, भैड़े भैड़े सुखने औन लोकें गी। सारे कृष्ण कोल आए, "महाराज, भैड़े भैड़े सुखने आवा दे।" उन्नै आखेआ, "चलो तीर्थे न्हाई आचै।" भैड़े भैड़े सपने औन ते गंगा न्हौना चाहिदा, शिव जी दा अभिषेक करना चाहिदा। गंदे सपने औन ते पंडित बुलाइयै शिव जी दा अभिषेक करना। भगवान ने आखेआ, "चलो, सोमनाथ शिव जी दा मंदर ऐ, पैह्ला ज्योतिर्लिंग, उत्थै कन्नै अभिषेक करने आं, कन्नै उत्थै न्हाई आने आं।" सारा टब्बर लेइयै गेआ उत्थै। रातीं मौके सारे लड़े, आपूं बिच्चें सारे खत्म होई गे। इन्ने धोड़ी सारे देवता, ब्रह्मा, विष्णु, इंद्र, सारे देवता कृष्ण कोल आए, "प्रभु, 125 साल तुसें लीला करी ओड़ी ऐ, धरती उप्परा सारे पापी मकाई ओड़े न। प्रभु, हुन सानू बी आनियै दर्शन देओ, समाप्त करो लीला ते गोलोक धाम च आओ।" ओह् देवता भगवान अग्गें प्रार्थना करा दे हे। उद्धव सुना दा हा कि भगवान जान लगे न। उद्धव दौड़दा आया, "प्रभु, तुस जा दे ओ, मिगी लेई जाओ।" उन्नै आखेआ, "ना कुसा दे कन्नै कोई आया ते ना कुसा दे कन्नै कुसा ने जाना, कल्ला आया ते कल्ले जाना। इस करियै प्रभु, मिगी याद औग ते केह् करो?" उन्नै आखेआ, "भागवत कथा सुनेआ, भागवत बिच बी समान लगाई हूं।" कृष्ण आखन लगे, "भागवत गै मेरा रूप ही, एह् जेह्ड़ा भागवत पेदा कृष्ण ऐ।" कृष्ण ने आखेआ, "अज्ज दे बाद च जिन्ने धोड़ी मेरा कल्कि अवतार निं होआ, इन्ने धोड़ी भागवत मेरा मनोकामना पूरियां लोकें दियां करग। जेह्ड़ा बंदा इत्थै सुक्खन करियै जाग, औंदे साला गी ओह्दी सुक्खन भागवत पूरी करा करग।" एह् कृष्ण ऐ भाई, एह् इ'यां निं समझेओ कृष्ण ऐ। एह्दे बिच मी समान लगा ई, मेरी कथा सुनेआ, मेरी प्राप्ति होग। जेह्ड़े भागवत कथा सुनन, उ'नेंगी मेरी प्राप्ति होग। एह् भागवत निं, मत कोई कताब निं सोचेओ, एह् कताब पेई दी ऐ। एह् कृष्ण बैठे दा। तो भगवान आखन लगे, "भागवत बिच मी समान लगा ई, तू बद्रीनाथ जा, तपस्या कर, फिर मेरी 16,100 रानी गी भागवत सनायां ते उ'नेंगी बी लेइयै बैकुंठ गी आयां।" उस्सा समें भगवान दिखदे दिखदे बिजली कड़की ते चली गे गोलोक धाम गी, लीला समाप्त। आओ हून राजे परीक्षित गी मुक्ति देई ओड़चै ते फिर कथा गी मकाचै। 2 मिंट दी कथा। जिसलै भगवान गै चली गे ते कथा खत्म। फिर रेही गे राजा परीक्षित, जेह्ड़े शुक्रताल गंगा दे किनारे कथा सुना दे हे। राजे परीक्षित गी श्राप, "7 दिनें तुगी सप्प लड़ियै तेरी मृत्यु होनी।" राजा परीक्षित बैठे दा कथा दे बिच, सतमां दिन अज्ज, 88,000 लोक दुआले बैठे दे कथा सुना दे, बिच राजा सारे कोलू अग्गे बैठे दा। सप्प डंग मारने वास्ते आई। राजे परीक्षित दे पुत्तर जनमेजय ने पैरा पैरा उप्पर फौजां लाई ओड़ियां, सपाही खिलारी ओड़े। आखन लगा, "अज्ज में प्यो अपने गी मरना नहीं देना। सप्प ते बड़ा बड्डा होंदा, में कीड़ी बी नहीं उत्थै जान देनी।" महाराज जी, उस्सा समें दिक्खो मौत कि'यां पुजदी ऐ। फौजां लग्गी दियां रेही, सारे बंदोबस्त होई दे रेही। तक्षक नाग डंग मारन आवा दा हा बंदा बनियै। जेह्ड़े इच्छाधारी नाग होंदे, ओह् कोई बी रूप बनाई लैंदे। बंदा बनियै डंग मारन आवा दा हा। रस्ते बिच इक ब्राह्मण मिलेआ। उस ब्राह्मण दा नांऽ हा कच्छप ब्राह्मण। हत्था च पोथी फड़ी दी, धोती पाई दी। तक्षक नाग ने प्रणाम कीती, "पंडित जी प्रणाम ऐ, कुत्थै जा दे ओ?" आखा, "अज्ज राजे गी सप्प लड़ना, मी फांडा करना, मंत्र पढ़ना ते सारा जैह्र तुआरी ओड़ना, राजे गी जींदा करी ओड़ना।" तक्षक नाग पंडित नहीं पहचानेआ कि सप्प ऐ मेरे कन्नै गल्लां करा। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी जींदा करी लैगे ओ?" उन्नै आखेआ, "जिन्ना मर्जी जरीला सप्प होवे, मेरे कोल ऐसी विद्या, ऐसे मंत्र न, मी सारा विष तुआरी ओड़ना।" उन्नै आखेआ, "पंडित जी, फिर मियें सप्प ही ते मी सप्पें दा राजा ही, मेरे च इन्ना जैह्र ऐ ना कि मी डंग मारां, मेरा डंग लग्गे दा बंदा जींदा नहीं होंदा।" उन्नै आखेआ, "मेरा बी मंत्र कदें बेकार नहीं गेआ।" दौनें दी बैह्स होई। उन्नै आखेआ, "चल पंडित जी, दिक्खने आं थुआड़े मंत्र च शक्ति ज्यादा जां मेरे च ज्यादा। मी सप्प बनन लगा, एह् बड़ा दा बूह्टा हरा, इसी मी डंग मारना, मेरा डंग लगदे पेड़ सड़ियै सुआह् होई जाना, मेरे च इन्नी अग्ग ऐ, जैह्र ऐ। जे तुस मंत्र कन्नै इस पेड़ गी दोबारा हरा करी ओड़ो, ते मी सोचङ तू राजे गी जींदा करी सकना।" ते बी सराप लग्गे दा कि जे सप्प नहीं राजे गी लड़ग ते सप्प मरी जा। हुन सप्प सोचा दा जे राजा नहीं मरेआ ते मिगी मरने पौना। महाराज जी, ओह् सप्प बनेआ, जि'यां पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सड़ियै सुआह् होई गेआ। आखन लगा, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित होरें पोथी खोली, कोई इ'यै लेआ पंडित हा, जि'यै लेआ सुभाष बैठे दा सामने। दो बारी मुन मुन कीता ते पेड़ फेर हरा। तक्षक नाग डरी गेआ, आखन लगा, "एह् ब्राह्मण खतरनाक ऐ, एह् ब्राह्मण खतरनाक ऐ, इन्नै राजे गी जींदा करी ओड़ना ते मिगी मरने पौना।" उन्नै आखेआ, "पंडित जी, राजे दी आयु खत्म होई गेदी ऐ, तुसें जींदा करियै केह् लैना?" आखन लगा, "मी ओह्दे पुत्तरा कोलू धन लैना, पैसे।" बस लोभ मारदा जिसलै बंदे गी मारदा। नागा ने सोचेआ, हुन गल्ल बनी जानी, क्योंकि बंदा बिकी सकदा। जेह्ड़ा बंदा बिकने आह्ला होवे, उत्थै गल्ल बनी जंदी। हुन गल्ल बनी जानी। सप्पा ने आखेआ, "यार, जिन्ना तू धन राजे दे मुड़े कोलू लैना, डबल मी देई ओड़ना, ते तू बापस होई जा।" आखदे, सप्पें गी पता होंदा धन कित्थै ऐ धरती दे ख'ल्ल, सारा पता होंदा। बानी च लिखे दा, "अंत समय जो माया सिमरे, सर्प योनि को जाए।" बानी आखदी, जेह्ड़ा अंत समय, जेह्दा मरदे होई ध्यान पैसें च होवे, ओह् सप्प बनदा। मरदे होई अगर ख्याल थुआड़ा पैसें च ऐ, ते ओह् सप्प बनने पौना। अंत समय जो माया सिमरे, सर्प जोनी को जाए। अंत समय जो धियां, पुत्तर, पोतरे, पोतरियां सिमरे, वो शुकर जोनी को जाए। बानी आखदी, अंत समय जिदा ख्याल धियें, पुत्तरें, पोतरियें च होग, अगर ओह् मरी गेआ, उसी सूर बनने पौग। एह् साढ़े ग्रंथ आखा दे। भगवान आखदा, "हून इक चांस तुगी दिन्ने आं, सूर इक्को बारी 12 बच्चे पैदा करदा, ओह् बी केह्ड़ा चाऽ चकाई लै तूं।" अंत समय जेह्ड़ा मैह्ल माड़ियां सिमरे, वो प्रेत जोनी को जाए। अंत समय मरदे होई ख्याल जिदा कोठे बिच ऐ, ते इक मंजल दूआ बनाना ते मरी ऐ, उसी प्रेत बनने पौना। ओह्दी बी देह्री बनाने पौनी घरा च। घरा बिच ओह्दी बी कोई देह्री रक्खने पौनी, जगह रक्खने पौनी। कैह्ली कि ओह्दा ख्याल मरदे होई घरा च, फिर घरा बिच ओह्दी बी जगह बनाने पौनी। ओह् प्रेत बनदा। तां कृष्ण गी पता हा कि कलयुगी लोकें प्रेतें दी पूजा करनी ऐ, तां भगवान गीता च आखी गेदे, "जो भूतों प्रेतों की पूजा करेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे।" आखी गेदे नी भगवान। भगवान गी पता हा कलयुगी लोकें पूजने गै भूत न। जो भूत प्रेतों की पूजा करेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे। ते प्रेत जोनी सब तों गंदी जोनी होंदी। कृष्ण गी पूजो, देवी देवतें गी पूजो ते अग्गें जाओ। भूतें गी पूजियै केह् लभगे, ओह् भूत बनी जानी। ओह्दी बी फिर देह्री बनाने पौंदी घरा च, क्योंकि मरियै फिर घरा च आई जंदी। उस्सै समें फिर आखदे, "अंत समय जो नारायण सिमरे, मुक्ति का फल पाए।" जेह्ड़ा मरदे मरदे राम राम करे, ओह् राम दे घर चली जंदा। एह् ग्रंथ आखा दा, इतिहास ऐ। अजामल पापी सारी उम्र पाप कीते, जन्म कोलू लेइयै मरने सिद्धा पाप कीते, मरदे होई खोई गेआ, "नारायण बचाओ।" उस्सै मौके भगवान आई आए नी। तां उन्नै आखेआ, "अंत समें जेह्ड़ा राम राम आखदा, राम दे घर।" हून दिक्खो, राजे परीक्षित गी मोक्ष मिलन लगा। बस 1 मिंट च कथा खत्म। सप्प जेह्ड़ा हा, ब्राह्मण गी उन्नै दक्षिणा दित्ती, ब्राह्मण चली गेआ वापस। हून राजे गी कु'न बचाए? तक्षक नाग चली पेआ डंग मारने लेई। 88,000 दुनिया दुआले बैठी दी ऐ, सारें कोलू अग्गे राजा परीक्षित ऐ बैठे दा। कीड़ी बी अज्ज अंदर नहीं जा दी। अज्ज मना कीते दा प्रशासन ने भी अज्ज राजे कोल कोई नहीं जाई सकदा। उसले तक्षक नाग सप्पें दा राजा, उन्न 200 सप्प बुलाए, 200 सप्प इच्छाधारी, ओह् सारे साधु बनी गे। साधुएं पर लोक शक नहीं करदे। 200 साधु बनी गे सप्प, सारे इ'यै ले दो दो फुल्ल फड़े दे। इ'यां कथा बिच लोक माला लेइयै औंदे नी, इक फुल्ल देना होंदा कथा करने आह्ले गी, इक फुल्ल देना होंदा कथा करवाने आह्ले गी। एह् कथा दा निजम ऐ। जेह्ड़ा कथा दा परीक्षित होवे, उसी बी फुल्ल देना ते कथा करने आह्ले गी बी फुल्ल चढ़ाना, एह् कथा दे निजम न। सारे साधुएं दो दो मालां फड़ी दियां हां, इक फुल्ल सुखदेव मुनि दे गला च पांदे हे, इक पांदे हे परीक्षित दे गला च। ओह् सारे सप्प हन, बंदे बने दे हे, साधु बने दे हे। जिसलै कथा च आए, फौज ने रोकी ओड़े। उन्नै आखेआ भी अज्ज राजे गी कोई नहीं मिली सकदा, ओह्दे पुत्तरा दा आदेश ऐ, प्रशासन दा आर्डर ऐ। उन्नै आखेआ, "अस तपोबना चू आए, 12 सालें बाहर निकले राजे दे दर्शन करन, मड़ा जे तुसें नेईं मिलन देना ते साढ़े माला जेह्ड़ी ओह् राजे कोल पजाई ओड़ो।" तक्षक नाग माला दे बिच कीड़ा बनियै बैठे दा हा। निक्का जेहा कीड़ा बनियै ते फुल्लें च बेही गेदा हा। दिक्खो, मौत कि'यां पुज्जन लगी। कीड़ा बनियै फुल्लें च बैठे दा हा, फौजां लग्गी दियां रेहियां, सपाही खड़ोते दे रेही गे। आखन लगे, "थुआड़ी भेंट जेह्ड़ी राजे कोल पजाई ओड़ने आं, पर तुसें हैनी मिलन देना।" जिसलै इ'यां फुल्ल राजे दी गोदी च धरेआ ना अग्गे, ते राजा हा बैठे दा सारे कोलू अग्गे, फौजां हां लग्गी दियां पिच्छे, फुल्ला दे बिच्चों सप्प निकलेआ, उन्न राजे गी डंग मारेआ। राजे दी आत्मा परमात्मा दे घर, शरीर उत्थे डैड होई गेआ। ऋषियें मुनियें चुक्केआ ते गंगा दे बिच परवाही ओड़ेआ। 88,000 ऋषि मुनि उट्ठियै अपने अपने आश्रमें गी चली गे। सुखदेव मुनि उट्ठे ते अपने गुफा च चली गे। ते जोगिंदर शास्त्री उट्ठेआ ते अज्ज अपने घरा गी जा दा ऐ। तुस उट्ठो ते तुस बी अपने अपने घरें गी जाओ। कथा इत्थै बी। और मैं भगवान अग्गे प्रार्थना करंग, भागवत सामने विराजमान ऐ, हे भागवत भगवान, तुस विराजमान ओ। तुसें उसलै एह् गल्ल आखी ही कि जिन्ने धोड़ी अगला अवतार निं होग, इन्ने धोड़ी मेरी भागवत लोकें दी मनोकामना पूरी करग। मैं भागवत आं, मेरी भागवत अग्गे प्रार्थना ऐ, भगवान, जिन्ने लोक तेरी इस कथा च आए न, इंदे जिन्ने लोकें बी तेरे दरबार च आए न, परमात्मा उ'नेंगी तंदरुस्त रक्खेआं, उंदी मनोकामना पूरी करेआं, जो जो बी उ'नें मना च सोचे दा ऐ। और भगवान, इ'नें लोकें दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। इ'यै लेइयां कथां करवांदे रौह्न, इ'यै ले तीरथ करदे रौह्न, इ'यै ले पुरुषोत्तम म्हीने बिच भंडारे लांदे रौह्न। इ'यै प्रार्थना ऐ। गुप्ता परिवार ने, साढ़े विजय गुप्ता जी, नीना गुप्ता जी, इति गुप्ता जी, सचिन गुप्ता जी, सारे परिवार ने बड़ी श्रद्धा कन्नै कथा कराई ऐ। बहुत बहुत आशीर्वाद इस व्यास पीठ उप्परा। हे भगवान, इ'नेंगी तंदरुस्त रक्खेआं, इ'यां गै इंदी बांह फड़ी रक्खेआं और इंदे कोलू अच्छे कर्म करवांदे रौहेआं। बोल सांचे दरबार की जय। हुन थुआड़ा मेरा मेला 7 तरीक गोरखनगर बावे होग राम कथा च। अज्ज कथा इत्थै विराम। हुन इक भजन गाइयै फिर मैं आरती करन लगा। ओह्दे बाद तुसीं सारें अज्ज रुट्टी खाइयै जाना। सारी संगत लेई इस गुप्ता परिवार ने लंगर दी व्यवस्था कीती दी ऐ। सारे लंगर प्रसाद खाइयै जाना, कोई भी खादे बगैर नहीं जाए। दूसरा भाई, इस मंदर कमेटी दा मैं बड़ा बड़ा धन्यवाद करंग। जेह्ड़ी इस मंदर दी कमेटी ऐ, जि'नें सानू 7 दिन लेई साढ़ा बौह्ने दा पूरा बंदोबस्त कीता, बड़ा बड़ा इंदा भी धन्यवाद। होर भी जि'नें सज्जनें सेवा कीती ऐ, सारें दा धन्यवाद। एह् सेवा, तुस आए दे ओ ते सेवा, कथा सुनना भी सेवा ऐ। आओ, इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। जे इ'नें 7 दिनें बिच मेरे कोलू कोई गलत कम्म होई जा, गलत गल्ल होई गेई होवे मेरी पार्टी कोलू, ते मैं माफी मंगंग। जे कुसै गी कोई शब्द सैल नहीं लग्गा होवे, ओह् मिगी देई ओड़ेओ, सैल लग्गा होग ते को रक्खेओ। आओ, भजन लास्ट गाइए। हुन पंडित जी, तुस विजय गुप्ता कोलू भागवत दी पूजा कराओ, भागवत उप्पर वस्त्र दुआओ। हां, भागवत गी वस्त्र देओ, खट्टो भागवत गी। गुप्ता परिवार भागवत दा पूजन करग, मैं भजन गांग। ओह्दे बाद जिन जिन भी भागवत गी मत्था टेकना, मजे कन्नै टेकेओ, ओह् थुआड़ी अपनी इच्छा ऐ, कोई ओह् नहीं ऐ। 7 दिन जेह्ड़ी तुसें कथा सुनी ऐ, ओह् भागवत भगवान उप्पर तुसें जो भी तिल फुल चढ़ाना, ओह् बाद च चढ़ाएओ, आरती दे बाद। आइयो गुप्ता परिवार, भागवत दा पूजन करो, भागवत गी वस्त्र देओ और आशीर्वाद मंगो भागवत कोलू। भगवान, साढ़े कोलू कोई कमी रेही गेई होवे तो तुसें पूरी करनी ऐ। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली शाम दी कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली। हरि बोल। ओ जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। ओ जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा, गुरां दे दुआरे नच्चना पैंदा, गुरां दे सामने नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। जपो आप निगाहे अखियां तों अत्थरूं वगदा जे। जपो आप निगाहे अखियां तों अत्थरूं वगदा जे। लोक कमले कमले आखन लगदा जे, हाय। लोक कमले कमले आखन लगदा जे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। ओम जय जगदीश हरे। भगवान जय जगन्नाथ हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के मंगल वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय।